तो यहाँ बड़का बड़का लोग रहे देश में, एक से एक रहे लोग जौन की नेता लोग जौन की कहलक जे ने अब हमनी के अपन देश बा, तो ये देश के हमनी के का करब, आजाद करब। केकरा से? अंग्रेज से। अब इ लोग लागल लड़ाई लड़े, ठीक बा। और वो सब का कर सकी, जे में आगे बढ़े ओकरा के पकड़ ले, सब पकड़ के जेल में डाल दे सब। है तो डर रहे, लेकिन फिर भी पूरा जितना हिंदुस्तान के लोग रहे, जे भारी भारी नेता रहे वो टाइम में क्रांतिकारी, वो सब इकट्ठा हो गए, कहलक हमनी के मर जाम लेकिन देश के आजाद कर दो, ठीक बा। तो एक बहुत पहले 1857 में एक बेर लड़ाई भल आज़ादी खातिर, लेकिन ओकरा के कुचल देवल गए, ठीक बा। लेकिन फिर बाद में 1947 में देश के आज़ाद कर दिया, ठीक बा। यहाँ के लोग ऐसा लड़ाई लड़ल जे देश के आज़ाद कर दिया। लोग में कितना आदमी के फांसी भयल, कितना आदमी बलिदान भयल, कितना आदमी के गोली मारल गए, फिर भी देश आज़ाद हो गए। 15 अगस्त 1947 के आज़ादी मिल गई, हमनी के आज़ाद हो गए। हमारा गांव के सब गांव वासी यहाँ काहे ला आयल हैं सो, बैठल हैं सो, कुछ पता उता बा लोगन के? भाई जी 15 अगस्त के ओकरे नु मीटिंग बा। हाँ अब के समझल काका, हम तो सोचले रहनी हाँ कि जौन है पाव भर जलेबी दियाला 15 अगस्त में, ओकरा के बढ़ा कब के आधा किलो कर दिया। आधा किलो? हाँ जलेबी के बोझ होई, हमनी के नाक डूबा हो जाई। बुझाता कि सभे के घरे जिलेबिये कमी पड़ जाता न। तो अब की लगेंदर भैया से कहाई कि आधा किलो जिलेबी बढ़ा दी हैं, आपकी जिलेबी के भोज एकदम जिलेबी खाए लोग आ चीनी फेंके। बस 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 ऐसा हो जाए तो हम सबके खाइए ले ना, घर लेके चल जाए। हाँ एकदम ठीक बा। भाई हो, एक तरफ है हाथना भयंकर गाछी, एक तरफ है हाथना भयंकर नदी, एक तरफ है भयंकर रास्ता, टूटल फाटल रास्ता। आवला जाला लोग के डर नहीं लगे? एकदम नहीं बोला दे मर दे, हमरा तो कुछो डर भय के हइले नहीं के, तो हम जाई नहीं। हमनी के तो जन्म है जब भल बटे ई धरती पर, तो हमनी के डर भय काथी के बटे। लड़का में हमनी सके ही जा रहनी है, ये नदी में एकदम पे पौड़त नहीं है। हमनी के नदिया में नहा रहनी है, ऐसे केरा से बेरा से पार भरनी है। हाँ हाँ तब हम बुझ गई नी, हम बुझ गए। हाँ वो बचपन आज के दिन से बहुत अच्छा रहे। काल्हे तोहरा दोस्त से हमरा भेंट भय रहे, तो कोनो बातो भइल का? तो भाई जी लोग कहल हैं, दोस्त लोग कहले कि अब की बार हमारा गांव के 15 अगस्त देख के जाई, बड़ी धूमधाम से मनावल जाला। ठीक तो कहलन के एजा जलेबी के भोज एजा रह। तो ठीक बा, हो तो अब की भर रहिए जातनी, जिलेबी के भोज कहिए के जाए। एक के 2 दिन में हाँ नगेंद्र भैया भेजू से कार्ड आवे वाला बा। अच्छा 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 हाँ अब बताई 15 अगस्त के। ठीक बात। अब जिलेबी में नाक डुबावा लोग। जाना तानी चाचा, जौन लाइन लागला अब अगला कुर्सी पर एकदम बैठम, जाना तानी काहे? हाँ अच्छा, यही से कि जहाँ वीडियो बनला वहाँ फर्स्ट में तू रहब तो सबसे बड़का बड़का फोटो तोहरे दिखाई दी। भाग मर दे। जाना तानी जौन पीछे बैठल है जलेबी हमारे भी आता तो खत्म हो गए, हम भूखले चलनी। भूखले चल राष्ट्रीय त्योहार में सम्मिलित होने के लिए
काका जिलेबी के तो बहुत समझ में आवता बाकी आजादी के समझ में नहीं आवत क्या होला आजादी के तोरा समझ में नहीं होता नहीं अरे मर्दे कहीं का जतना जे बुर्बक रह से सब संपूर्ण मेला बिका गेल से तू कहाँ से बाहर के आ गेल मर्दे रह तोरा के समझा दिया था आहो ई बकला के कहला रखले बा हाँ? अरे एहू घड़ी टेक्निकल जमाना में सारा लोग के जानकारी बा एकरा तो जिलेबी समझ में आवता 15 अगस्त के ठीक बा लेकिन एकरा ई समझ में नहीं आजादी का बा ये तो कहता ये आजादी का होला सुना कैसे बा अब ये तो बताई। जानत रहा कि 15 अगस्त के दिन जिलेबी के भोज होई हाँ ये जाने पता बा हाँ। आजादी नहीं खे पता नहीं ये आजादी के समझ में नहीं देखा आजाद जानकारी नहीं खे ठीक बा ये युग में बा लेकिन अनेरिया बा। आजादी का बड़ा जानकारी अनेरिया बा नहीं। अनेरिया तो सुना आजादी के विषय में थोड़ा हम बता देते तरह के हैं ये हमनी के जौन जहाँ हमनी के रही ले भारत देश हाँ हाँ जानते हैं? भारत देश में हमनी के रही ले आ बहुत साल पहले 200 साल से ऊपर पहले हाँ अंग्रेज यहाँ आए रहे व्यापार करेला मतलब घूम घूम के कुछो कुछो बेचे व्यापारी बन के आए रहे हाँ समझ गए हाँ आ उ का कैलक नो जे यहाँ धीरे धीरे यहाँ के जौन आदमी रहे नु आपस में लड़े लोग लड़ाई करे लोग आपस में हाँ छूट मत रहे अगर तोरा ऊपर कुछ रहे तो हम नहीं देख बोलम हमारा ऊपर रही तो तू न बोलबा ई रहे देश के स्थिति समझ ला हाँ तो अरे आपस में लड़ा दे सो। उ का कैलक नो जे एकरे फायदा उठैलक आ धीरे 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 यहाँ के सब कुछ हथिया लेलक हथिया के आ अपना अधीन कर लेलक आ गुलाम बना देलक अपना देश के हाँ समझ ला हाँ जोर से बोलिए हाँ। समझ ला नु हाँ ठीक बा गुलाम बना देलक अब ओकरे चलते बाद में ई लोग फिर अपन देश के लोग इकट्ठा भयल कि आखिर के हमनी के अपना देश में बानी या दूसरा देश के आके हमनी के ऊपर हुकूमत करता अत्याचार करता हमनी के मारता हमनी के बहन बेटी जौन पहले लोग रहे ऊपर अत्याचार करे हाँ हाँ जेल में डाल देवे कारावास में डाल देवे वहीं में मर जाए कोई गलती होखे तो काला पानी की सजा दे देवे वहीं मर जाए खाना पीना मिलवे न करे अत्याचार रहे तो ऊ चलते यहाँ के लोग थोड़ा ओकरा से नाराज रहे तो यहाँ बड़का बड़का लोग रहे देश में एक से एक रहे लोग जौन की नेता लोग जौन की कहलक जे ने अब हमनी के अपन देश बा तो ये देश के हमनी के का करब आज़ाद करब केकरा से अंग्रेज से अंग्रेज अब ई लोग लागल लड़ाई लड़े ठीक बा हाँ आ वो सब का कर सकी जे में आगे बढ़े न ओकरा के पकड़ ले सब पकड़ के जेल में डाल दे सब हाँ है तो डर रहे लेकिन फिर भी पूरा जितना हिंदुस्तान के लोग रहे जे भारी भारी नेता रहे वो टाइम में क्रांतिकारी वो सब इकट्ठा हो गए कहलक कि हमनी के मर जाम लेकिन देश के आज़ाद कर दे हाँ ठीक बा तो एक बहुत पहले 1857 में एक बेर लड़ाई भल आज़ादी खातिर हाँ लेकिन ओकरा के कुचल देवल गए ठीक बा हाँ लेकिन फिर बाद में 1947 में देश के आज़ाद कर दिया ठीक बा यहाँ के लोग ऐसा लड़ाई लड़ल जे देश के आज़ाद कर दिया लो में कितना आदमी के फांसी भयल कितना आदमी बलिदान भयल कितना आदमी के गोली मारल गल फिर भी देश आज़ाद हो गल हाँ 15 अगस्त 1947 के आज़ादी मिल गल हमनी के आज़ाद हो गए नहीं मतलब गुलामी से हमनी के आज़ाद हो गए नहीं वो जब अंग्रेज लोग भाग गल भागला के बाद में अब उहे 15 अगस्त के हमनी के झंडा फहरावल गए रहे 1947 में हाँ और वही बेर से हर एक साल झंडा फहरावल जाला उहे कहल जाए। ओकरे यादगार हर बा, एक साल ओकरे यादगार बा। ओमे फहरावल जाला ओमे होला का कि जे आदमी शहीद भय रहे जकरा के उ सब गोली मरले रहा सा वही के हमनी के याद करे जैसे महात्मा गांधी के बाद में मारल गए लेकिन महात्मा गांधी भी बहुत काम करे रहस सुभाष चंद्र बोस काम करे रहस देश के आज़ादी खातिर भगत सिंह काम करे रहस चंद्रशेखर आज़ाद काम करे रहस ऐसे राजगुरु काम करे सब बहुत नेता रहे जौन देश के खातिर मर गए लेकिन देश बाद में आज़ाद हो गए अब समझ में आ गया हाँ तो उहे आज़ादी ला हमनी के झंडा फहराई ले आए हर एक साल झंडा फहरावल जाला 47 के बाद से अब के जौन झंडा फहरावल जाता ये 78वां 78 बार हाँ मतलब एकरा पहले 77 बार झंडा फहरा दिया आई 78वां बार अब के झंडा फहरावल जाई आई जानत रहो ई स्कूल में गांव में शहर में कॉलेज में छोटका स्कूल में बड़का स्कूल में सब जगह झंडा फहरा जहाँ सरकारी दफ्तर बा हाँ सरकारी ऑफिस बा हाँ। वहाँ झंडा फहरावल जाला अब समझ में आ गल हाँ तो वही में जिलेबियो बांटल जाला जिलेबी अपना देश के प्रसिद्ध मिठाई बा आ खुशी में लोग का करेला जिलेबी खाला 15 अगस्त के दिन का यह बात बनू
समझ ला। अब समझ हाँ तो उहे राष्ट्रीय अब मिठाई देखा। भाई। अब दिल से आजादी हाँ, मांगा। अब जब हमनी के झंडा के देखे जाए जहाँ झंडा फहरावल जाए, नगिंदर भैया भी झंडा हर एक साल फहरावल जाला, 26 जनवरी के फहरावल जाला, अब 15 अगस्त के फहरावल जाला। तो ये अब की 15 अगस्त बा, पिछला साल भी फहरावल गए रहे, खूब जिलेबी बटाए रहे, दुनिया भर के लोग पहुँचे रहो, समझला। तो अब किलो वहाँ पहुँचे के बा, अब की भल बा कि तनी तनी जिलेबी लोग के दियात लख थोड़ा थोड़ा। तो अब की भल की नहीं, अब की कैसे कह के कहलिए जे पाव भर जिलेबी से काम चले वाला नहीं हो, अब की आधा किलो जिलेबी एक आदमी के दी हो, खैबो करी अपन घरहू ले जाई, उहे जिलेबी के भोज होता। अरे अब फिर खा के आघा जाई लोग, अब फिर मुखियो भी नु बा। हाँ, मुखियो भी भी तो बटवा बोलन। हाँ बा। हाँ, हाँ, दोनों तो जगह उहे खा लो, जिलेबी के खा भोज के होई, खा लो। तू पहुँचबा नु। हाँ हाँ पहुँचो। तो भाई लोगन इहो भाई जी हवन जौन की जिलेबी के भोज खाए जहन, आ सभे के चले के बा, सभे के निमंत्रण बा, नगिंदर भैया भी बेला आ मुखिया जी भी बेला, वहीं चले के बा। दोनों और नाक हाँ, डुबावल। नाक डुबाओ लोगन खूब जितना दोनों खाए के जगह। बा खा। अच्छा, अब वीडियो के देखल जाए, अच्छा लगे तो लाइक करे, लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। ठीक बा, धन्यवाद, प्रणाम, जय हिंद, जय भारत।